Okay, Iqra. Do you know Marathi alphabets? Yes. Okay, start. अनसा च आ ई च ई मराठी च ई इरली मुच ऊ खडा च ऊ सा च रू ऋषी च एळक्या च ए ॲपल च आयरनी च ओ झवल च ऑरेंज औषधी च अम्मडी च आहा क कबुतरा च ख खळू च ग गवतात घ घर्रा च अग्न्य च च चमचा च छ थदरी च ज जहाजा च झ झब्या च त्र ट टप्परपेटी च थ थस्या च ड डमरू च ढ ढग्या च न बाणा च ट तलवारी च थ थव्या च ड दसरा च ध धनुष्या च न नाडा च प पतंगा च फ फणसा च ब बतका च भ भालू च म मगरा च य यज्ञा च र रथा च ल लसना च व वजना च श शाहमृगा च श षटकुदा च स सस्या च ह हाती च ळ बाड्या च अक्ष यज्ञ. Very good, mashallah, well done.